आप लोग वीडियो को पूरा फुल सुन के जाइएगा तो गर्मी और ठंडी बरसात तीनों मौसम के याद आए। भूलिएगा मत। जब रेलिया गर्दा उड़ावे तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तबे सुधिया बालम के आवे। 4 महीना गर्मी के दिनावा, 4 महीना गर्मी के दिनावा। जब जहू बेनिया डोलावे तबे सुधिया बालम के आवे। जब केहू बेनिया डोलावे तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तबे सुधिया बालम के आवे। 4 महीना बरसा के दिनवा, बरसा के दिनवा हो बरसा के दिनवा। जब गेहूँ छतरी चढ़ावे तबे सुधिया बालम के आवे। जब गेहूँ छतरी चढ़ावे तबे सुधिया बालम के आवे। रेलिया गर्दा उड़ावे तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गर्दा उड़ावे तबे सुधिया बालम के आवे। 4 महीना ठंडी के दिनावा, 4 महीना ठंड के दिनावा। जब केहू